राम हरे राम, हे राम हरे राम, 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 हे राम हरे राम, राम हरे राम, हे राम हरे राम। मंगल भवन अमंगलहारी, मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। सिया राम मैं सब जग जानी, करौं प्रणाम जोरि जुग पानी। सिया राम मैं सब जग जानी, करौं प्रणाम जोरि जुग पानी। राम हरे रामा, राम हरे राम, राम हरे रामा, राम हरे राम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे, सदा वसंतम हृदयारविंदे, भवं भवामी सहितं नमामि। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। बोलो राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो राम सिया राम सिया राम जय जय राम। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धस्वान्तास्थमीश्वरम्। जड़ चेतन जग जीव जत सकल राम मैं जानी। बंदऊँ सबके पद कमल सदा जोरी जुग पानी, सदा जोरी जुग पानी। बोलिए श्री सीताराम जी भगवान की जय, राधा कृष्ण भगवान की जय, अपने अपने माता पिता गुरु गोविंद की जय। सोन के चिरैया ले सम्मानित, धान के कटोरा ले पदमानित, छत्तीसगढ़ के हृदय स्थली में विराजित पावन ग्राम बोड़रा धनेली, अउ इहाँ के हरियर कोरा में विराजित ये गांव के हमर जम्मो दाई माई मन ला, जहुरिया भाई मन ला, नोनी बाबू लइका जवान मन ला, अवइया काली के सीताराम राधे श्याम जइसे नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, मधुर वाणी के धनी मानस मणि हमर छोटे भाई संचालक महोदय जी, आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी अउ कर्मचारी साथी मन ला, बाहिर गांव ले श्रोता के रूप में आए जम्मो नर नारी मन ला, बहुत ही सुंदर पंडाल सजाने वाला कारीगर भैया और बहुत ही सुंदर ध्वनि विस्तारित करने वाला ऑपरेटर बंधु और वीडियो कैमरा के माध्यम से, यूट्यूब चैनल के माध्यम से दूर दराज तक प्रसारित करने वाला कैमरामैन भाई, आप सबके श्री चरण कमल ल छू के माधुर्य मानस प्रचार समिति, ग्राम पोटियाडीह, जिला धमतरी के ये अबोध बालक मन के डहर ले हृदय से नमन प्रणाम स्वीकार करो। सज्जनों, आज बड़ा ही सौभाग्य के बात आय कि आप सबके बीच में बैठ के मानस के चर्चा करे के सुंदर अवसर मिल गे, कुछ बोले के समय मिल गे। अउ मैं का कहिहौं गा, राम कथा ला आप सब जानत हो, परिचित हो, फिर भी मोर जइसे अबोध बालक के मुंह ले सुनना चाहत हो, ये तो आप सबके उदारता अउ मोर सौभाग्य। नहीं तो सोचो तो भला आज के जमाना में कोन काकर ल सुनथे भैया। अजी बाप के बात ल बेटा नहीं सुने, बाप के बात ल बेटा नहीं सुने, गुरु के बात ल चेला नहीं सुने, सास के बात ल बहू नहीं सुने, महतारी के बात ल बेटी नहीं सुने। अरे दुनिया भर ल कोन कहय, गोसइया के बात ल घरवाली नहीं सुने। फेर आप सब मोर जइसे बालक के बात ल सुने बर बैठे हो, एकर बर आप सब ल पुनः नमन प्रणाम करों। सज्जनों देखो तो आदमी के जीवन पानी के धारा बरोबर अनवरत बोहावत बोहावत निकलते जात हे। मुट्ठी में बंद रेत जइसे कन कन करके फिसलते जावत हे। उहीच बात ल कोनो ज्ञानी किहिस भी, उमर होइस 10 के तब खाए पिए कस के, उमर होइस 10 के तब खाए पिए कस के, 20 म भारी होगे जोश त मोह माया म खोए होश, 30 म होगे तिरिक तीरा, त 40 म बाढ़ गे कुटुम कबीरा, 50 म काया पक गे, 60 म जांगर थक गे, उमर होगे 70 के, तब संगवारी होगे बिस्तर के। गाड़ी आगे 80 में, तब निकले नहीं सके तैं बस्ती में, खसलत खसलत होगे 90, तब राम ल कदे दिन म जपबे। अजी 100 म सबो सिरा गे, पाप के बीजहा बोआ गे, गहरी नींद म सो गे, आदमी के जिंदगी खइत्ता होगे, आदमी के जिंदगी खइत्ता होगे। खाना, पीना, सोना, इहीच ल जीवन मान डरेन, इही तो मानव जीवन के दुख के कारण। जीवन में सुख पाना है तो चलो कथा सागर डहर। त कहाँ पाबे बहिनी हो, आज के जमाना में ना कोनो ल कहि के दे, चल ना बहिनी सत्संग कर ले, बोड़रा म जोरदार रामायण होत हो, चलो। बड़े बड़े बहाना करथे वो। का रामायण पढ़बे बाबू, रोजगार गारंटी चालू हो गे बेटा, इहाँ खोजे बनिहार नहीं मिलत बहिनी, ये रामायण वाला मन ला रात दिन रामायण के भूत धरे हे, अइसे का। हैं? आदमी कर सब बर समय हे, याद रखो, समय नहीं हे केवल राम रामायण बर। अच्छा, 3 घंटा के पिक्चर ला रगड़ के बैठ के देख डारही आदमी, 3 घंटा के पिक्चर ला रगड़ के बैठ के देख डारही, अउ तारीफ भी करही, जोरदार रिहिस बहिनी, ओ पुष्पा पिक्चर नाम रिहिस कथे, अइसे वाला स्टाइल मारे या हीरो हे, अइसे का। अब काबर समय हे, हमर जवान भाई मन बर क्रिकेट मैच ला चालू होवन दे। आजकल आईपीएल चलत हे, वो मोबाइल में आँखी ल निकाल दिही बहिनी, भूख पियास नहीं लागे। हमर बहिनी मन घलो कम नहीं हे, सांझ भर होवन दे, अउ धारावाहिक के लाइन मन ला चालू होवन दे। साथ निभाना साथिया, साथ निभाना साथिया। ले दे के एक ठन उरकिस दुष्टिन गोपी तहां दूसरा चालू, ये रिश्ता क्या कहलाता है। अब आजकल तो धूम मचा दे, लौट आई नागिन। अरे बाप रे, त दुनियादारी बर समय हे अउ राम रामायण बर समय नहीं हे, ये बहाना नो हे त का हे? याद रखो, जीवन बहाना से नहीं चले। अरे वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं। सदा काम के पीछे भागे, कभी लिया कोई नाम नहीं। प्रभु का सुमरन सुबह ना किया, प्रभु का कीर्तन शाम नहीं। गृह कारज में मरी मरी जावे, कभी किया कोई धाम नहीं। फिर वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, जिसके जीवन में राम नहीं। तो चलो जीवन ला राममय करन, एक छोटे से भजन पश्चात फिर आप सब ला राम कथा डहर ले चलबो। वैसे निवेदन निवेदित किए गए हे, अयोध्या कांड से कोई भी प्रसंग ले सकत हो। तो मैं मोर बंटवारा के प्रसंग, रामचरित मानस के सबसे प्रसिद्ध प्रसंग, चिर परिचित प्रसंग, अउ मैं तो ये कहंव, वइसे कोनो रामायणी नइ होही, ये प्रसंग से नइ जुड़े हे। अउ वो प्रसंग आय भक्तराज केवट के। तुलसी जी महाराज बड़ा सुंदर लिखिन, सुन केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणा ऐन, चितै जानकी लखन तन। भगवान राम जी 14 साल के अवधि लेके जब अयोध्या से निकलिस, कुछ ही दिन के बाद जब गंगा घाट में पहुंचिस और केवट जी से जब भेंट होइस, तब कइसन कइसन चर्चा होइस, बस इही बात के चर्चा आपके बीच में रखे के प्रयास करहूं। त्रुटि बर क्षमा करहू। चलो, एक छोटे से भजन, सुर के देने वाली माँ शारदा और गणेश जी के श्री चरण कमल में भगवान श्री सीताराम जी के आराधना, भक्त प्रवर हनुमान जी महाराज की वंदना के संग रामचरित मानस के श्री गणेश। बोलिए राजा रामचंद्र की जय। राम नाम जपते रहो जब तक तन में प्राण, कभी तो दीन दयाल की भनक पड़ेंगे कान। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। राजा दशरथ के बेटा बने हो, राजा दशरथ के बेटा बने हो। दरस को आतुर जनक जी खड़े हैं, दरस को आतुर जनक जी खड़े हैं। मोहनी मूरतिया श्री राम की, मोहनी मूरतिया श्री राम की, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। मणिमय सुंदर खंभा गड़े हैं, मणिमय सुंदर खंभा गड़े हैं। राम सिया की मोती जड़े हैं, राम सिया की मोती जड़े हैं। दर्शन होती सुबह शाम के, दर्शन होती सुबह शाम के, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। लखन सिया रामचंद्र शंकर हरिओम। श्री रामचरित मानस और श्री रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड। रामचरित मानस ल संत प्रवर गोस्वामी तुलसी बाबा सात भाग में बांटे हे। बाल कांड 1, अयोध्या कांड 2, अरण्य कांड 3, किष्किंधा कांड 4, सुंदर कांड 5, लंका कांड 6 और उत्तर कांड 7। हमर शरीर में भी सात अंग हे। ज्ञानी जन मन किहिस ये सात भाग भगवान के शरीर के सात अंग के पहचान आय। बाल कांड भगवान के पांव में चरण, अयोध्या कांड ह कनिहा हे, अरण्य कांड ह पेट हे, किष्किंधा कांड ह छाती हे, सुंदर कांड ह गला हे, लंका कांड मुंह हे, अब उत्तर कांड ह बुद्धि हे। मैं आप सब ल एकर सेती बतात हंव बहिनी हो, अयोध्या कांड के पारी कौन से नंबर में आइस हमर शरीर के अंग में? अभी सुने हो, दूसरइया नंबर। कौन से जगह हे? कइसे नहीं गोठियाव? अभी बंटी सन में चांट चांट के गोठियात रहे हो। कौन से नंबर हे? दूसरइया नंबर। कौन से जगह? कनिहा। अयोध्या कांड ह काय? कनिहा, कमर। एक ठन छत्तीसगढ़ी गाना चलथे वो, कनिहा म करधनिया। मैं नी गांव गाना ला, वइसने बतात हंव तुमन। मैं एकर सेती बतात हंव, हमर दाई माई मन जब रेंगथे ना, त ओकर कनिहा कतेक जोरदार बढ़िया जब रेंगथे, तब वो घुंघरू मन बाजत रथे नहीं, वो छुमुक छुमुक। ओकर बर का जरूरी हे जानत हो? एक तो पांव मजबूत होना, दूसरा कनिहा मजबूत होना, है नहीं? जेकर कनिहा मजबूत रही ना, तौने पहाड़ चघ सकथे, अउ जेकर कनिहा म दम नहीं हे बहिनी, ओला पहाड़ चढ़ई दूर के बात, चार कदम तो रेंगा के बता, है नहीं? अयोध्या कांड ह कमर। अउ याद रखना, रामचरित मानस में अयोध्या कांड में जतका कन पात्र मन हे ना, सब झन अपन अपन कमर कसे हे। सब शुरुआत ल देख लो, पहिलीच राजा दशरथ जी महाराज कहि दिस, होत बिहनिया काली राम ल अयोध्या के युवराज बनाहूं, कमर कस लिस। अपन सबो झकरानी मन ल बता दिस, सब ल बता दिस, काली राम युवराज बनही, कमर कसे हे। बिहान दिन रातों रात, राते रात वो डोकरी कुबरी मंथरा कमर कस लिस, कइसे ते ओला युवराज बनाबे, ये गांव नी निकलवाहूं त मोरो नाम मंथरा नहीं हे। वो कमर कस लिस। ओकर बाद कैकई के पारी आइस, कैकई राजा दशरथ कर जाके ओला एकदम चौंट चबा दिस वो। याद रखो, मैं निवेदन ये करना चाहत हूँ बहिनी हो, दुनिया में सांप चाब दिही ना, त ओकर इलाज हो जाही। सांप चाब दिही त ओकर जहर उतारे के दवाई हे, बिच्छी मार दिही त ओकर जहर उतारे के दवाई हे। लेकिन जे माई लोगिन ला बाजू वाली माई लोगिन चाब दिही ना, तेकर जहर उतारे के दवाई नहीं हे बहिनी। बाजू वाली माई लोगिन चाब दिस त ओकर जहर ला नहीं उतार सकत। बड़ा खतरा हे माई लोगिन मन के चबई हे। वो कनिहा कमर कस लिस कैकई हा, मोर बेटा भरत ला राजा बना के रइहूं। राम जी भी कमर कस लिस, मोर दाई ददा मन नी रखन कथे त काबर रहूं, मैं जंगल जाके रइहूं। उहू कमर कस लिस। माता सीता किस, मोर गोसइयाच नहीं हे बहिनी, त का करे बर रहूं हमें हे, महूं जंगल जहूं, उहू कनिहा ल कस लिस। लक्ष्मण भैया कथे, मोर देवी देवता मन निकला त मैं का करे बर रहूं, महूं जहूं, अइसे कहि उहू कमर कस लिस। सुमंत जी महाराज ल किहिस, महाराज, एला घुमा के लानबे। सुमंत महाराज कथे, मैं लहुटा के लानहूं महाराज, पक्का। उहू कमर कस दिस। अउ मजेदार बात बता देंव आप सब ला, ये जतका झन के हो ना, ये मन ह पोस्ट वाला हे, पहुंच वाला, लेकिन वो गांव के आगे सबसे गरीब व्यक्ति, जेला हमन केवट कथन, का उहू कनिहा कमर कसे? लेकिन हाँ, केवट घलो कमर कस लिस अउ किहिस, महाराज, सच में आज मोर करा हस ते हे ना, तो मैं तो आज कमर कस ले हों, जब तक के अपन बात ला नी मनवाहूं, तब तक के एकर ले जावन नी देंव। ये कमर पहिली हो, जेला कस के रखे सब, ये अयोध्या कांड। एक बार जोरदार ताली बजा दो आप सब। वइसे पउर साल घलो आए रहेव ना बहिनी हो, कोन कोन देखे रहेव मोला वो? क्या बात हे, हमर मिथिलेश्वरी बहिनी ल मत पूछ। तुंहर गांव के गौरव हे बहिनी हो। मैं कथों सबो गांव में अइसने एक झन बेटी होना चाही, याद रखो। संतान एक अकेला काफी हे कुल के नाम चलाए बर। हाँ, एके झन बेटा नाम चला दिही बहिनी हो, अगर चलाए के रही जइसे श्रवण कुमार चला दिस, अउ बोरे के रही 100 झक मन घलो बोर दिही जइसे कौरव मन बोर दिस। अकेला गुलाब काफी है चमन को महकाने के लिए, अकेला सूर्य काफी है दुनिया को चमकाने के लिए, अकेला चंद्रमा काफी है प्रकाश फैलाने के लिए, अकेला संतान काफी है कुल के नाम चलाने के लिए, और बस वैसे ही अकेला एक बेटी काफी है आपके गांव का नाम जगाने के लिए। मोर बेटी बर एक बार जोरदार ताली बजा दो आप सब। आपके गांव के गौरव, तुम्हर गांव के बेटी हे त तुमन ल भले लगत होही, ये त हमर गांव के फलाना के बेटी हे, फलाना के नतनीन हे, लेकिन इही नोनी जब बाहिर गांव में जाके अइसने मानस मंच में बइठ के जब विदुषी नारी के जगह में बइठ के प्रवचन करथे, तो वो गांव वाले मन देख के सीना ठोंक के कथे, एकर गांव के मन कतका सुंदर होही, जे गांव के नानचिक लइका कतका बढ़िया राम कथा बोलथे, जेकर वाणी में सरस्वती बसे हे। अइसन संस्कारित गांव हे आपके गांव बोड़रा। अउ सच में आपके गांव में दोबारा मोला आए के अवसर मिलिस हे, त मैं अपन सौभाग्य के सराहना करथों। आपके गांव निश्चित ही बड़ा ज्ञानी विवेकी मन के गांव हे, अउ इहां आए के मोला अवसर मिलिस फिर से। कोन कोन चिन्हे हो बहिनी हो, पउर साल आए रहेव तेला? हाँ, एक कनिक उठा दे, इसने कहाथों। क्या बात हे, जय हो, जय हो। मैं एकर सेती पूछत हों, अब पउर साल के चिन्हे हो त नाम गांव ल घलो जानी डरे हो। का नाम हे? का नाम? कइसे नहीं बताए वो? का नाम? अभी संचालक रही रही कहात रहिस। नहीं हे सुरता कुछ झकला? हाँ, वो दे बहिनी कहात हे, चेतन दुलार कहिके। चलो एक बार ताली बजाओ ओकर बर तुम। अइसे। एकर सेती कहात हों बहिनी हो, राखी तिहार आही तहाँ राखी बंधवाए बर आहूं, अइसे के। अउ तीजा घलो लेगहूं बलदा म, वो पड़ोसी गांव तो हे नहीं। अउ फोकट में नहीं भई, खर्चा म उही ल पड़ही। कोसा के साड़ी पहिनाहूं तोला। फोकट थोड़े बहिनी हो, तीजा पूरा लेगबे ते, हे नहीं? तेकर सेती बने चिन्हे रहा, वइसे कहात हों। अब मैं चिन्ह डरे हों तुमन ल भई। तेकर सेती भले एक झन के नाम ले लेके नहीं कहूं, लेकिन मैं पक्का चिन्हत हों तुमन ल। जे मन कोनो समय में ताली नहीं बजहू या समय में जयकारा नहीं लगहू, तो भले तुंहर नाम ल नहीं जानों, लेकिन तुंहर लुगरा के रंग ल चिन्हत हों, कोचक के कहूं हरियर वाली हरे के। हाँ? तेकर सेती जुड़े रहव आप सब। रामचरित मानस के सबसे, मैं तो ये कहूं, चित परिचित प्रसंग, जेला सब जानथे, केवट जी के प्रसंग। याद रखो मोर बहिनी हो, रामायण में दू झन अइसे पात्र हे, जेकर गोस्वामी जी महाराज नाम से नहीं, बल्कि ओकर जात के नाम से संबोधित करिस दू झन ला। कोन कोन ला? पहला पात्र आय ये केवट जी महाराज। केवट ओकर नाम नोहे बहिनी हो, ओकर जात के नाम हे। तुंहरो गांव रथे वो केवट? केवट केवटिन तुंहरो गांव हे, हे ना? केवट ह जात के नाम हे। अउ दूसरइया पात्र आय सबरी। सबरी वो डोकरी के नाम नोहे बहिनी, ओकर जात के नाम हे, सबर जात के आदिवासी। तो ये दू झन अइसे पात्र हे मानस में, जेकर नाम ल तुलसी जी महाराज नाम नहीं, बल्कि ओकर जात के नाम लिखिस। कोनो कोनो मन किहिस, जात के नाम लिखिस महाराज, ओकर खुद के नाम ल काबर नहीं लिखे? तो तुलसी बाबा किहिन, भइया, जे आदमी श्रेष्ठ काम करथे ना, अच्छा काम करथे, तो देखने वाला मन ओकर नाम ल नहीं ले, बल्कि ओकर जात के नाम ल लेना सर्व उचित समझथे। काबर नाम लेबे त अइसे लगथे कि छोटे महसूस करे हंव का, लेकिन अगर ओकर जात के नाम ले लिए जाए तो सच में सीना गौरव से भर जाथे बहिनी। तेकर सेती ये दू झन पात्र हे, सबरी और केवट। कोनो कोनो मन कथे, प्रसंग ल पढ़बे गा त एक ठन नाम पड़थे, वो ओकरे नाम हे का? अति आनंद उमगि अनुरागा। एक झन मोला कहा हे बहिनी हो, वइसने, अति आनंद उमगि अनुरागा, त ये उमंगी नाम के केवट तो, मैं केहेंव कोन तोला बताइस उमंगी नाम हे कहिके? हम तो आज तक कोनो कर नी सुने रे भइया। अति आनंद उमगि अनुरागा, त वो कहे उमंगी नाम हे। मैं निवेदन करों, ये ओकर नाम नो हे बहिनी। बड़े बड़े ज्ञानी संत मन किहिस हे, दोनों झन पात्र के कोई जगह नाम नी लिखा हे। अउ अइसन अनाम पात्र, याद रखो, दुनिया वाले मन, हम सब चाहथन कि हमर नाम होना चाही, लेकिन ये मन अइसन पात्र हे, जे मन अपन नाम नहीं, केवल काम से मतलब रखे। और सच में जेला अपन काम से मतलब होथे ना, वो दुनिया से मतलब नी रखे। याद रखो बहिनी हो, तुमन कहत हो, ये रामायण वाले मन तो 12 महीना घूम घूम के रामायण पढ़थे, 12 महीना घूमत रहिथे, त सब झक ल भरे कारीगर ल देत होही, गाँव वाले मन, ये मन ल थोड़े देत होही। त मैं बता दंव आप सब ल, सबले ज्यादा त हमी मन गारी खाथन वो। गौकिन, गाँव ले निकलबे त कई झक मन अपने अपन टेड़गा टेड़गा गोठियाथे वो। गौकिन, अपने अपन, अपने अपन टेड़गा टेड़गा गोठियाथे, कथे बड़ा रामायण वाला बने। ये मन ला का हे, रात दिन घूम घूम के गाड़ी मोटर में घूमत हे, आनी बानी गाँव देखत हे, आनी बानी खावत पियत हे, त नी बन जही रामायण वाला। अउ केकरे मन बलात होही 12 महीना रामायण पढ़े बर ये मन ला? अइसने कथे बहिनी हो कई झक। आनी बानी खाय ल मिलत त नी बन जही रामायण वाला। मिथलेश्वरी ल पूछ लो, आगू में बइठे हे। बतात बहिनी, कतेक सुंदर सुंदर खाना मिलथे वो, जाथन ती। वो झलका भात तो, पूछ ले, लल्लू भइया घलो बइठे बाजू में। वो बने खाय ल नी मिले कहिके नी जाय, लल्लू ह अब्बड़ चालू। नोनी मन जाथे, मन ल पूछ ले, कइसे भई? जिहाँ जाबे तिहाँ झलका वाला भात, आलू चना, पत्ता गोभी, हमर माथा म लिखा गे बहिनी हो, गौके। त कई झक मन ल मैं कथों, "हाँ ले चल न, कतका पान मजा हे रामायण घुमई में ना।" त हमर मन सन एक हफ्ता घूम, तहन पता चल जाही कतका जोरदार लागथे ते। त कई झक मन अइसने कथे, "बड़ा रामायण वाला बने हे।" कथन, "हम तो बने अच्छा रे भइया, बलात हे त काबर नी बनबो?" मैं निवेदन कर दंव बहिनी, दुनिया वाले मन का कहत हे ना, तेला देखे कोई जरूरत नहीं हे, बल्कि मैं का करत हंव, हमर लक्ष्य एमे होना चाहिए। हमर काम से कोई ठेस नहीं पहुंचत हे, बहुत बड़े बात हे। याद रखो मोर भइया हो, दुनिया वाले मन जरूर कही कुछ न कुछ, लेकिन तोला दुनिया वाले मन के सुनना नहीं हे। दुनिया वाले मन मोला का कहत तेला देखे के जरूरत नहीं हे, बल्कि मोर काम का हे, मोर लक्ष्य का हे, बस एमे ध्यान दे, तब तोर जीवन सफल हो जाही। ये केवट जी महाराज अइसने आय, दुनिया वाले मन मोला का कही, अइसे कहिके सोचतिस ना त भगवान संग झगरा नहीं करतिस। लेकिन वो किहिस, दुनिया वाले मन मोला का कही तेकर चिंता नहीं हे, मोला तो चिंता ये बात के हे कि भगवान मोला का कही। मैं तो भगवान के नजर में श्रेष्ठ बनना चाहत हूँ। अरे दुनिया वाला हो, मोला तुंहर से कोई मतलब नहीं हे। अब वो केवट कर जब भगवान राम जी पहुंचिस, अउ जब पहुंचिस न भइया, तब एक अनोखा प्रसंग छिड़ गे, जेला संत मन अनेक प्रकार से चर्चा करिन। अउ मैं तो ये कहूं, केवट प्रसंग में जतका गोठियाबे ना, सब ल कोनो न कोनो कई प्रकार के सुन डरे हे। केवट प्रसंग में नवा भाव देना बड़ा मुश्किल हे, लेकिन मोर भाव रही कि कुछ नया ये प्रसंग में बताय के आपके बीच में प्रयास करों गुरुदेव जी के कृपा से। चलो, एक छोटे से भजन के बाद चर्चा करबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। उड़ जाही रे चिरैया, पिंजड़ा ले उड़ा जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजड़ा ले उड़ा जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजड़ा ले उड़ा जाही। पिंजड़ा के 10 दरवाजा, पिंजड़ा के 10 दरवाजा, बिना खोले खुल जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजड़ा ले उड़ा जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजड़ा ले उड़ा जाही। दिन गाली चारे दिनिया खिलौना रे। हाँस लेबे बिहनिया राजा सांझ किन रोना रे। हाँस लेबे बिहनिया राजा सांझ किन रोना रे। तोरे जिनगानी चारे दिनिया खिलौना रे। हाँस लेबे बिहनिया राजा सांझ किन रोना रे। हाँस लेबे बिहनिया राजा सांझ किन रोना रे। दाई रोही गाही आंसू ला बोहाही, दाई रोही गाही आंसू ला बोहाही, ददा रोही गाही छाती ठठाही, ददा रोही गाही छाती ठठाही। आ, आ, आ। उत्ती ले बेरा होवय रे, उत्ती ले बेरा होवय, उत्ती ले बेरा होवय रे, उत्ती ले बेरा होवय, अउ बुड़ती मा बुड़ जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजड़ा ले उड़ा जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजड़ा ले उड़ा जाही। महल अटारी तोरे सब छूट जाही रे, कुटुंब कबीरा के नाता ह टूट जाही ना, कुटुंब कबीरा के नाता ह टूट जाही ना। महल अटारी तोरे सब छूट जाही रे, कुटुंब कबीरा के नाता ह टूट जाही ना, कुटुंब कबीरा के नाता ह टूट जाही ना। गली खोरे रोवय संगी जहुरिया, गली खोरे रोवय संगी जहुरिया, तिरिया रोही खुसर के कुरिया, तिरिया रोही खुसर के कुरिया। आ, आ, आ। जिनगी के जोड़े नाता रे, जिनगी के जोड़े नाता, जिनगी के जोड़े नाता रे, जिनगी के जोड़े नाता, एक पल मा टूट जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजड़ा ले उड़ा जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजड़ा ले उड़ा जाही। मझधारा म खड़े हे नैया, नइ तो दिखय रे कोनो खेवैया। मझधारा म खड़े हे नैया, नइ तो दिखय रे कोनो खेवैया। कोन पार लगाही भैया रे, नदिया बड़ गहरी हे, भज ले राग हरि के। नदिया बड़ गहरी हे, भज ले राग हरि के। मझधारा म खड़े हे नैया, नइ तो दिखय रे कोनो खेवैया। मझधारा म खड़े हे नैया, नइ तो दिखय रे कोनो खेवैया। कोन पार लगाही भैया रे, नदिया बड़ गहरी हे, भज ले राग हरि के। नदिया बड़ गहरी हे, भज ले राग हरि के, भज ले राग हरि के, भज ले राग हरि के। लखन सिया रामचंद्र, शंकर हरि ओम। सुन के बट के बैन प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणाएन चितई जानकी लखन तन। बोलिए राजा रामचंद्र की जय। महाराज दशरथ ला जानत हो बहिनी हो आप सब? जानथो नहीं हो? हाँ, कहीं गोठियाय करो ना, पथरा के देवता हो। जानथो ना? तुंहर गांव वाला दशरथ ला नहीं कहत हों, तुंहरो गांव में हे वो दशरथ। फेर ओकरो तीन झन घरवाली हे, नहीं हे ना? रामायण वाला दशरथ, ओकर के झन घरवाली, अभी मैं बता डरेंव ना, थुथी गुथी होगे। के झन घरवाली? तीन झन। का का नाम? बहुत बढ़िया। चलो एक बार ताली बजा दो भैया, बहिनी मन बर। पउर साल के बिचारी मन अच्छा सुने हे गा। तीन झन घरवाली, कोन कोन? कौशल्या, सुमित्रा, कैकेयी। बड़की रानी कोन हे? कौशल्या। मंझली कोन हे? सुमित्रा। अउ छोटकी कोन हे? कैकेयी। अच्छा, तीन झन रानी, के झन बेटा? के झन बेटा? चार। बढ़िया। का का नाम? बढ़िया, बहुत सुंदर। माने प्राथमिक जानकारी होना चाहिए। मोर के एक भाव केवल इही हे, रामायण केवल सुन देन ये बड़े बात नहीं, बल्कि वो बात हमर जीवन में रहना चाहिए। चार झन बेटा, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। अउ ये चारों झन के घरवाली मन के का नाम? चारों झन के घरवाली का का नाम? कइसे नहीं वो, ये दे? नहीं, ते जानतेच हस बहिनी, तोला नहीं पूछों मैं। ये मोर ले ज्यादा जानथे मिथिलेश्वरी, तो ओकर बात ह तो रिजेक्ट हो जाही ना। चलो, तुमन बताओ बहिनी हो, चारों झन के बाई के नाम बताही ना, माने दशरथ के चारों झन बहू मन के, त 100 रुपया इनाम मोर डहर ले। नहीं पता होते त हम पर्स धर के घूमथन, उही पाक देबो कहिके। त चलो बताओ, 100 रुपया के इनाम कोन पाही? चारों झन के, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न के घरवाली के नाम। ओ, दुए झन ल बतात हों त कहाँ बनही, ओ तो दू नंबर कट गे। चलो मैं बतात हों। राम जी के पत्नी के नाम सीता, लक्ष्मण के पत्नी के नाम उर्मिला, भरत के पत्नी के नाम मांडवी और शत्रुघ्न के पत्नी के नाम श्रुतकीर्ति। ये चार झन बेटा अउ चार झन बहुरिया। ये कथा त्रेता युग के बहिनी, फेर आज घर घर के कहानी। अयोध्या के राजा दशरथ तीन झन जेकर रानी हे, वो त्रेता युग के घटना हे, फेर आज घर घर के कहानी हे। राजा दशरथ के चारों झन बेटा रहय अउ चारों झन बेटा ह माता पिता के आज्ञा के पालन करे। ओकर बहू मन भी सास ल महतारी बरोबर माने, ससुर ल बाप बरोबर। अउ आजकल के बहुरिया मन सास ससुर बर फुसरथे सांप बरोबर। हाँ? विचार करो, हम दुनिया में राम राज्य लाय के सपना देखथन बहिनी हो, तो जब तक हमर घर में राम राज्य नहीं हे, तब तक हम दुनिया में राम राज्य कइसे लाबो? माता कैकेयी के द्वारा राम के बनवास राजा दशरथ ल वरदान में मांग लिए गिस। का किहिस? तापस वेश विशेष उदासी, 14 बरिस राम बनवासी। तपस्वी के वेश में राम जी 14 साल के वन में रहे, ये कैकेयी माता के वचन हे। राजा दशरथ जी महाराज कैकेयी ल किहिस, कैकेयी, ये बात ल इही कर विराम दे दे बाई, एकर बदला में घोड़ा हाथी मांग ले, सोना चांदी मांग ले, भरत ल ते राजा बना ल कहिबे ना, मैं भरत ल राजा बना दूहूं देवी, लेकिन राम ल अगर मोर से दूर करबे तो राम के बिना मैं जिंदा कइसे रहूं, मैं मर जाहूं, मैं राम के बिना जिंदा नहीं रह सकूं। रानी कैकेयी राजा दशरथ ला अइसे शब्द बोले कि दशरथ जी के मानो ओकर शब्द ला ही सुन के प्राण पखेरु उड़ गे। अचेत अवस्था में पड़े हे दशरथ जी। कैकेयी किहिस, महाराज, मैं तो सुने रहेंव, रघुकुल के नियम हे का, जे जुबान से निकल गे ओकर प्राण दे के भी पालन करथे, कहिथे महाराज। ते सूर्य कुल के नीति के पालन नहीं करत हस महाराज। मैं सीना ठोंक के कहत हंव महाराज दशरथ जी, ओकर पत्नी कहि दिस कैकई ह। होत प्रात मुनि बेस धरी, जौं न राम बन जाही, मोर मरन राउर अजस। महाराज सुन तो, अगर बिहनिया ले राम ह तपस्वी के वेश धारण करके वनवास नइ निकलही, त याद रख, मैं मर जाहूं बिहनिया ले। ते मोर मरे मुंह देखबे, ते मोर मरे मुंह देखबे, काली बिहनिया मर जाहूं मैं। अउ याद रख राजा जी, महाराज दशरथ ल किहिस, ते तोर कुल के नियम ल पहिली सुरता कर, तोर पूर्वज मन ल सुरता कर। कोन ल सुरता करिस? शिवि दधीचि हरिचंद नरेशु। राजा शिवि, राजा दधीचि हरिश्चंद्र ल सुरता कर। अरे सपना में दिए हुए वचन के कारण अपन राजपाट ल त्याग के निकल गे, अउ ते अपन पुरखा मन कर जाके का मुंह देखाबे। याद रख राजा जी, अगर ते कहत हस ना कि राम के बिना मैं जिंदा नहीं रहूं कहिके, अगर राम ह बनवास जही त ते मर जाहूं कहिथस, लेकिन राम अगर बनवास नहीं जही त मैं मर जाहूं। अब एक ठन बात याद रखबे राजा जी, का अगर मैं मर जाहूं तो दुनिया वाला मन ला ते मुंह का देखाबे? अगर ते मर जबे तो दुनिया में तोर यश कीर्ति फैल जही, अउ मैं मर जाहूं तो दुनिया में तोल थू थू कही महाराज, सूर्य कुल के धब्बा लग जबे। राजा दशरथ जी कहि दिस कैकई, ये रघुकुल के रीति हे। रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई। कोई बात नहीं कैकई, ते मोर प्राण ही लेना चाहत हस ना। राजा दशरथ जी के आंखी ले आंसू निकल गे अउ रोवत रोवत मन में कहे, कौने अवसर का भयो किन्ह नारी विश्वास। ये माईलोगिन ऊपर विश्वास करना बड़ा खतरनाक हे। तुमन ला नहीं कहत हों बहिनी हो, राजा दशरथ जी ल कहत हों मैं। राजा दशरथ जी विचार करे, माईलोगिन ऊपर आंखी मूंद के विश्वास करे, तेकर फल हे आज जेल में भोगत। तुमन ला हाथ जोड़ के निवेदन करों मोर बहिनी हो, जतका बइठे हो ते मन बताहू, माईलोगिन ऊपर विश्वास करना चाही कि नहीं करना चाही? वो अपन घरवाली ऊपर करना चाही ना, नहीं करना? बहिनी मन कथो त अच्छा नहीं लागे मोल वो, कइसे विश्वास नहीं करते? कइसे बहिनी हो, करना चाही कि नहीं करना चाही विश्वास? नहीं करना चाही। बड़ा जोरदार, सही कहा। एक बार ताली बजा दो आप। वो बात मोर सुरता आथे। हम दुनिया में काकर काकर ऊपर विश्वास करथन। पर घर नारी पे कियो भरोसा, नित नए भोजन करत परोसा। हमला घरवाली ऊपर कतका विश्वास रथे। घरवाली जब खाना बनाथे तो पहिली हमला परोसथे बहिनी हो, याद रखो। तहू मन भात रांधथो तो घरवाला ल पहिली परोसथो नहीं वो, परोसथो ना? कि तुम्हर गांव के मन अइसे जेमन रांध गढ़ के पहिली तुही मन जमा डारथो। जेमन रांध गढ़ के पहिली अपने मन खात होही ना, तो मन दलिद्रिन पेट म हंदूर पेट रोगही हो मन। जेमन अगवा के अपने मन खा डार। पहिली पति देवता ल भोग लगाना चाही, फिर बाद में स्वयं ला खाना चाही। त नारी ऊपर हम कतका भरोसा करथन। नारी ल कतको कुट कुट ले पीट डार रही घर वाला ह, तभो ले ओला खाय ल दिही ना, तो एकदम अगवा खाही, काबर ओला पक्का विश्वास, ये मोर घरवाली कतको मारहूं, तभो ले मोला जहर ल भर नी दे। कतका विश्वास हे घरवाली ऊपर, कतको मारहूं लेकिन मोला जहर नी दे। नारी पर कतका विश्वास। एक ठन अउ बात सुरता आथे मोर बहिनी का, मुड़ी ल दबा हे माड़ी में, मुड़ी ल दबा हे माड़ी में, अउ हाथ में धरे हे छुरा। चलात हे उत्ता धुर्रा, फेर डर नी लागे तोला। लल्लू भैया ल पूछ ले, ओकरे बर कहत हंव। जब ठाकुर मन ह हमर मुड़ी ल मुड़वाए बर जाथन ना बहिनी हो, दाढ़ी बनवाए बर जाथन या चुंदी रोखवाए बर जब जाथन, त हमर मुड़ी ल एकदम अपन दोनों ठन माड़ी में एकदम चिपोट के रख देथे। अब एकदम धारदार छुरा ल धरे रथे, अउ हमन ओकर आगू मुड़ी ल गड़िया दे रथन। का हमर मन में डर लागथे कि ये ठाकुर हमर गर्दन ल रेत दिही का कहिके? नी रहय डर, पक्का विश्वास। ये त हमर पड़ोसी बिचारा ह, केवल हमर चुंदी रोकही, हमर गला ल नइ काटे, पक्का विश्वास। लेकिन मैं निवेदन करों मोर बहिनी हो, जतका विश्वास ओ छुरा वाला बर हे, जतका विश्वास ओ करछुल वाली बर हे, ओकर आधा विश्वास घलो अगर ऊपर वाला बर हो जाही ना, तो भगवान जरूर मिल जाही तोला। एक बार ताली बजना चाही, ओकर आधा भी विश्वास हो जाए। अब ये बात ला केवल मैं नहीं कहत हंव मोर माँ, इहीच बात ला माता रत्नावली तुलसीदास जी महाराज ला कहिस, महाराज, ये शरीर के ऊपर जतका आसक्त हे तुंहर, जतका ये चेहरा ला तुमन सुंदर हे कहत हो ना महाराज, ओकर आधा विश्वास वो भगवान बर कर लेतेव ना, तो तुंहर बेड़ा पार हो जातिस। तब तुलसी जी महाराज का करिस जानत? रत्नावली हा गुरु होगे, तुलसीदास हा चेला जी, राम कृपा ले टूट गे भैया मोह माया के ठेला जी। अब गुरु बना लिस अपन पत्नी ला। अब याद रखो मोर बहिनी हो, राजा दशरथ मने मन विचार करे कि सच में कौने अवसर का भयो किन्ह नारी विश्वास। वइसे तो मैं कहूँ, कई झक मन अइसे नारी हे मोर माँ, अइसे पत्नी, जेला धर्म पत्नी कहूँ मैं हा, जेकर कारण ये धरती टिके हुए हे, वो धर्म पत्नी मन के कारण धरती टिके हुए हे। रावण अगर मंदोदरी के बात ला मान लेतिस त नहीं मानतिस बहिनी हो, हे नहीं? धर्म पत्नी हे, पंचकन्या में से एक हरे मंदोदरी हे। रावण मंदोदरी के बात ला मान लेतिस तो नहीं मरतिस। मेघनाथ सुलोचना के बात ला मान लेतिस तब नहीं मरतिस। बाली तारा के बात ला मान लेतिस त नहीं मरतिस। ए मन घरवाली के बात ला नहीं मानिस तेकर सेती मर गे, अउ राजा दशरथ ह घरवाली के बात ला मानिस तेकर सेती मर गे। नारी के स्तर ला देखना बहुत जरूरी हे। रानी कैकेयी कोन हे? तो ज्ञानी जन मन किहिस, क्रिया शक्तिश्च कैकेयी, क्रिया शक्ति। रानी कौशल्या कोन हे? वो ज्ञान शक्ति। अउ सुमित्रा कोन हे? उपासना शक्ति। अउ क्रिया शक्ति अगर प्रबल हो जाही, याद रखो बहिनी हो, हमर शरीर के अंदर में जे भोजन करथन, तेला पचाथन, वो पचाथे, ओला क्रिया कथे। अगर वो शक्ति अधिक हो जाही ना, त कतको खाबे फेर तो रंग नहीं लगे। अब्बड़ पचही त वो कहाँ अंग लगही बता ना। तो क्रिया शक्ति काबू में होना चाहिए, लेकिन क्रिया शक्ति अधिक होगे दशरथ जी महाराज के, तेकर सेती दशरथ जी के जीवन बीमार होगे। हाँ, दशरथ जी महाराज अचेत अवस्था में पड़े हे, लेकिन राम जी महाराज, राम जी अयोध्या ला छोड़ के निकल गे। छोड़ चलो उस गांव को जहां प्रेम प्यार सहकार नहीं, जहां प्रेम की धारा बहती हो, ले चलो हमारी नाव को। राम जी के संगे संग जगत जननी सीता मैया और सीता मैया के संगे संग लखन भैया और तीनों के तीनों निकल गे, अयोध्या सूना होगे। ज्ञानी जन मन किहिन घलो, राम लखन सिया माई के होई गे बनवास, करम ल कोन मेटावे रे मोर भाई। राम लखन सिया माई के होई गे बनवास, करम ल कोन मेटावे रे मोर भाई। ये विधाता के काम, ये विधाता के काम समझ म नइ आवे रे मोर भाई। ये विधाता के काम, ये विधाता के काम समझ म नइ आवे रे मोर भाई। राम लखन सिया माई के होई गे बनवास, करम ल कोन मेटावे रे मोर भाई। राम लखन सिया माई के होई गे बनवास, करम ल कोन मेटावे रे मोर भाई। ये विधाता के काम, ये विधाता के काम समझ म नइ आवे रे मोर भाई। ये विधाता के काम, ये विधाता के काम समझ म नइ आवे रे मोर भाई। छाती फाटे दाई के अउ ददा के जांगर टूटे, राम ददा के जांगर टूटे। छाती फाटे दाई के अउ ददा के जांगर टूटे, राम ददा के जांगर टूटे। जीव जुड़ावे कैरा आयल देखना के आँखी फूटे, अंड देखना के आँखी फूटे। जीव जुड़ावे कैरा आयल देखना के आँखी फूटे, अंड देखना के आँखी फूटे। राम सिया के वियोग मा रो के पारे गोहार, करलाई देख नि जावे रे मोर भाई। राम सिया के वियोग मा रो के पारे गोहार, करलाई देख नि जावे रे मोर भाई। माँ के ममता अपार, माँ के ममता अपार, कंडाई देखे न जाबे रे मोर भाई। माँ के ममता अपार, माँ के ममता अपार, कंडाई देखे न जाबे रे मोर भाई। माता के ममता ला का कहिबे गा, केवची करेजा फाट, रामा केवची करेजा फाट। माता के ममता ला का कहिबे गा, केवची करेजा फाट, रामा केवची करेजा फाट। बेटा ला गोदी म पोटारे, मुहूँ ला चुमै चाट, रामा मुहूँ ला चुमै चाट। बेटा ला गोदी म पोटारे, मुहूँ ला चुमै चाट, रामा मुहूँ ला चुमै चाट। ममता के मारे बोहावत हे स्तन ले धार, कंडाई देखे नि जावे रे मोर भाई। ममता के मारे बोहावत हे स्तन ले धार, कंडाई देखे नि जावे रे मोर भाई। सबला करके जोहार, सबला करके जोहार, राम लखन चले जावे रे मोर भाई। सबला करके जोहार, सबला करके जोहार, राम लखन चले जावे रे मोर भाई। भजन बिना तन ला घुना खावे गा, भजन बिना तन ला घुना खावे गा। टुन टुन तुमा के, सरखा तुमा के, कड़वा तुमा के तमुरा गावे ना। सरखा तुमा के, कड़वा तुमा के, कड़वा तुमा के तमुरा गावे ना। सनकादिक ब्रह्मादि मुनि हा ध्यान लगावे तोर, राम ध्यान लगावे तोर। नारद सारद शेष महेश सब गुण लगावे तोर, राम गुण लगावे तोर हरि। पानी म मछरी पियासी हवय का, पानी म मछरी पियासी हवय का। टुन टुन तुमा के, सरखा तुमा के, कड़वा तुमा के तमुरा गावे ना। टुन टुन तुमा के, कड़वा तुमा के, सरखा तुमा के तमुरा गावे गा। ये तमुरा गावे गा, तमुरा गावे ना। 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 लखन सिया रामचंद्र शंकर हरिओम। अयोध्या ला छोड़े भगवान राम जी ला केवल 5 दिन बीते हे, 5 दिन। और 5 दिन बीते के बाद के घटना, भगवान राम जी केवट के घाट में आज केवट ला मांगे बर पहुंचे हे। और संत प्रवर गोस्वामी तुलसी जी महाराज तो बड़ा सुंदर परिचय दिस। जब राम, लक्ष्मण और सीता ये तीनों पहुंचिस, एकर आध्यात्मिक स्वरूप देखन तीनों कोन हे। तुलसी बाबा लिखिन, सानुज सिय समेत प्रभु राजत परन कुटीर, भक्ति ज्ञान वैराग्य जनो सोहत धरे शरीर। राम जी ज्ञान, लखन भैया वैराग्य और माता जगत जननी सीता भक्ति आय। ये तीनों झन पहुंचे कहाँ हे तो भक्ति के घाट, सुरसरी मने गंगा के किनारे, गंगा के घाट में पहुंचे हे। भगवान राम जी लखन ल किहिस, लखन, अब ये गंगा घाट ला हम पार कइसे करबो भाई? लखन किहिस, भैया देख तो दुरिहा में गंगा घाट के भीतरी में पानी में एक डोंगहार बिचारा डोंगा चलात हे, ओला बुला ना। भगवान बड़ा सुंदर वो शब्द पंक्ति ल पढ़ो। और सच में ये पंक्ति ल जब पढ़बे ना, तब अइसे लगथे कि जगत के मालिक आज कोन ला मांगत हे। मांगी नाव केवट आना, कहे तुम्हार मरम मैं जाना। मांगी नाव न केवट आना, कहे तुम्हार मरम मैं जाना। एक ठन पंक्ति के डबल भाव मोला नजर आथे भैया। कइसे? पहला भाव तो ये, मांगी नाव न केवट आना, मने भगवान ह नाव मांगिस अउ केवट ह नी आंव किहिस। अउ दूसरइया पंक्ति ल अइसे पढ़ो, मांगी नाव, मांगी नाव न केवट आना, अइसे पढ़ो कि भगवान ह केवट ल डोंगा मांगबे नी करे हे अउ डोंगा ल लेके केवट अपने आप आ गे। एक पंक्ति के दू भाव, पर हम ये भाव में पढ़न, जेला हम अक्सर सुनत रहिथन कि भगवान ह केवट ल डोंगा मांगिस, लेकिन केवट आइस अउ पानी भीतरी ल का कहत हे? कहे तुम्हार मरम मैं जाना। एक ठन अउ बात कहि देंव बहिनी हो, ये डहार ध्यान रहना चाहिए आप सबके। वो गोठिया हो, ये लुगरा पाटा से गोठियात रथे, तेमन ला तो ना का बताओं कइसे लागथे। ये डहार ध्यान रहना चाहिए। कई झक मन तो ना बहिनी हो, तुमन नी पते हो, फोकट चार झन बइठही तहाँ कोचक कोचक के, तो लुगरा जोरदार हे पार्वती से कहा। के दे दुकान ले ले ह, तानो खुश हो पतात, वाह, तीजहा लुगरा हे बहिनी, हमर ददा घर के हे। 5000 वाला हरे, फेर वो बेचइया हे एकदम सिधवा रिहिस बहिनी, दू चार ठन टोंका होय तान दुए हजार में दे हे। लुगरा पाटा लान दिन गोठियाहू, पहिली ये डहर सुनत रह। भगवान राम जी जब गंगा घाट में पहुंचिस ना, तब भगवान ह निहोरा करिस कोन ला? केवट ला। किहिस कि महाराज, मांगी नाव न केवट आना। भगवान ह केवट ला डोंगा मांगिस अउ केवट किहिस नी आंव, लेकिन नी आंव किहिस कोई बात नहीं है। ओकर संग में एक ठन पंक्ति जोड़ दिस का, कहे तुम्हार मरम मैं जाना। कहे तुम्हार मरम मैं जाना। कोई आदमी ल अब्बड़ दिन में मिलबे ना बहिनी हो, तुही मन ल गवाही देवा कहात हों। अब्बड़ दिन में मिलबे, अउ ओला कबे बहिनी, चिन्हे चिन्हे बरोबर लागत हे या, तोला देखे रहेंव तइसे लागथे, तोर मरम ल जानथों बहिनी, तोला चिन्हे हों या, अइसे कबे त खुश हो जाही, सही में मोला चिन्हत होही बहिनी, तभे कहात हे। लेकिन कोनो ल अइसे कह, हव जानथन गा, ते का हरस तेला, तोला नी जानबो, तोर मरम ल अच्छा जानथों मैं ह। त अइसे लागे ओला झापड़ में मारत हस का? त का मरम जाने? ये बोले बोले के तरीका हे भैया। केवट किहिस कहे तुम्हार मरम मैं जाना, मैं तोर मरम ल जानत हों। कोनो कोनो मन किहिस हे केवट कइसे मरम ल जानिस? ये केवट अइसे कोन से मरम ल जानत हे? लक्ष्मण तो बड़ा गुस्सा हो गे। लक्ष्मण किहिस सुन भैया, गंगा घाट के रहने वाला तैं, अयोध्या के रहने वाला हमन, हमन अयोध्या में रहिथन ते पहिली बार गंगा घाट आहन, अउ ते गंगा घाट ले अयोध्या कभू नी गे हस। ये बता मोला, हमर मरम ल ते जानेस कइसे? कोन से मरम ल जाने ते ह? केवट किहिस भैया, एक आध ठन होतिस तेला बतातेंव, मैं कतको अकन ल जानत हों। अब्बड़ अकन ल। त का का अब्बड़ अकन ल जानथस, एक आध ठक ल बता। केवट किहिस सबले पहिली मरम मैं बता दंव, सबले पहिली मरम तो मैं ये जानथों, ये जे गंगा बोहावत हे ना गंगा, ये गंगा कहाँ निकले हे जानथस? इही भगवान के डेरी गोड़ के अंगठा ले निकले हे। जिन चरणों से निकली सुरसरी, जेन भगवान के गोड़ के अंगठा ले निकले हे गंगा ह, अब एकर गोड़ ले गंगा निकले हे त गंगा एकर बेटी होइस नहीं बहिनी हो? भगवान के बेटी ना गंगा ह। कइसे नी गोठियाव वो गंगा हो? काकर काकर नाम गंगा हे वो? हाव कहिके हुंकारू दे करो वो। गौकिन ईमानदारी से बतात हों तुमन ला, मोला अइसने रामायण पढ़े ल जावत ना, हमर बहिनी मन ला पूछ ले, मिथिलेश्वरी जानत हे। हम 1999 से रामायण पढ़े बर निकले हन। 1999, ये लगभग 23 साल हो गे, 23-24 साल। हम आठवीं पढ़त रहेन तब के हरे नोनी हमर मंडली। ओ समय हमर मंडली के नाम माधुर्य बालक मानस मंडली रिहिस, अब माधुर्य पुरुष मंडली बन गे, बालक मंडली पुरुष मंडली बन गे, है न? तो 23-24 साल के यात्रा में लगभग छत्तीसगढ़ के 24-25 ठन जिला में घूमेन हम। ओकर अलावा चार पांच ठन राज्य में, कभू कभू उड़ीसा, महाराष्ट्र, झारखंड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश के सीमा में घलो। अभी अभी नवरात्रि में पूछ लो, जे मन जानत होही ते मन ला, हम झारखंड के रहेन, टाटानगर, जमशेदपुर, 3 दिन के हमर राम कथा रिहिस वहां। तो बहुत जगह घूमे के अवसर मिले हे। मैं बतात एकर सेती हों तुमन ला, कई ठन गांव में रामायण पढ़े ल जाबे ना बहिनी हो, तो सुनइया मन के मुंह देख के रामायण पढ़े ल नहीं भाय हो। हाँ, मुंह देख के तुमन कहू कइसे? त ते कतको जोरदार अउ बढ़िया बढ़िया गोठियात रह, सुनइया मन अइसे मुंह ल टेड़गा करके बइठे रथे, जानो मानो रामायण पढ़इया मन ल देखल नइ भात का भगवान। अइसे गोपी, ते कतको जोरदार बतात रह कहानी कंथली, ओमन ह जानो मानो लाइट माइक अउ टेंट के खर्चा ल इही मन ल बोहा दे का भगवान, मुंह ल टेड़गा करके। त का गोठियाबे ओकर मन के? तब अइसने हाँसत मुस्कुरात रहव, कहत हँव बहिनी, हैं? अइसने हाँसत मुस्कुरात रहव। गंगा ह पाँव ले निकले हे राम जी के डेरी गोड़ के अंगठा ले, ओकर बेटी न। अउ दुनिया के अइसे कोई बाप नइ होही जे अपन बेटी घर जाय अउ बेटी घर बिना पाँव धोवाय आय। दुनिया म अइसे कोई बाप नइ। ये पहला मरम। दूसरा मरम सुन ले। दूसरा मरम में ये जानत हों, ये तोर बर होही मालिक, तोर बर होही तोर बड़े भाई, लेकिन मोर बर तो ना, मोर बर ये केवल कर्जदार हे, मोर कर्जा चाहत तेल छूटे बर आहे, किस मोर लागनदार हे। देख मोर सन नजर नइ मिला सकत तेला। कइसे? अरे भाई सुरता करो बहिनी हो, कोनो लागनदार तोल मिल जही ना, तो जे तोर कर्जा चाहत इही सोचत रही, मोला मत देखते दई, मोला देखते ते का मुंह देखाहूं यार। अब कर्जा चाहत हों का? तब अइसने लक्ष्मण ल कहे, ये तोर बड़े भाई मोर कर्जा चाहत, तेकर सेती मोर नजर में नजर मिला के नइ देखत हे। त किहिस, ये तोर का कर्जा चाहत रे केवट, बता तो। केवट कथे, भुला गेस, जब क्षीर सागर में ते विष्णु रूप में रहेस, नारायण बन के, माता सीता लक्ष्मी बन के चरण दबाय, ते शेष रूप में ओला छइहां दे रहेस भगवान ला। अउ जब मैं केछुआ बन के भगवान के दर्शन करे बर आंव, तब मुड़ी डहर आंव त ते भगास, पांव डहर जांव त माता लक्ष्मी भगाय। एक दिन तो अतका जोरदार जहर फूंकेस मोर ऊपर कि तोर जहर के कारण मोर मौत हो गे, मैं मर गेंव। फेर जब मोर प्राण छूटिस ना, ओकर पहिली भगवान मोला आशीर्वाद दिस, अरे केछुआ, आज ये दोनों के कारण तोला मोर चरण नसीब नइ होत हे, लेकिन त्रेता युग में आबे ते केवट बन के, ओ दिन मोर दोनों ठन पांव ला धो लेबे कहिके वचन दे हे। ते मोर कर्जा चाहत हे, अउ कर्जा जे चाहत रथे आदमी ना, वो नजर मिला के नइ गोठियाय गा। ये दूसरइया भेद। अउ तीसरइया भेद बता दंव। ते कहत हस ना हम राजा घर के बेटा अन कहिके, होबे तोर गांव बर राजा, लेकिन हमर घर बर तो भिखारी अस, भीख मांगे बर आय हस। हे नी भाई, तोर भाई आते साथ मोला का किहिस सुरता हे? मांगी नाव न केवट वानर। आते साथ मोला कहत हे केवट, मोला डोंगा दे दे। अब बताओ बहिनी हो, मांगत हे भीख मंगइया नहीं वो? जे मांगत हे भीख मंगइया, कथे दुनिया बर देत होही, लेकिन मोर कर तो मांगे बर आहे। अउ बता दंव बहिनी हो, हमेशा देने वाला बड़े होथे अउ लेने वाला छोटे होथे। देने वाला का हाथ ऊपर होथे अउ लेने वाला का हाथ नीचे होथे। तेकर सेती याद रखो बहिनी हो, जब भी कहीं जाओ तो जरूर कुछ न कुछ देना चाहिए, जरूर देना चाहिए। मोला दो कहिके नइ कहत हंव, दूसरा मन ला दे दो भाई, मोला नइ दो, लेकिन जरूर देना चाहिए। देने वाला हमेशा बड़े होथे अउ लेने वाला छोटे होथे। केवट कथे, ये तोर बर मालिक होही, लेकिन मोर कर तो भीख मांगने वाला, भीख मांगे बर आहे मोर घर। लक्ष्मण के अड़ी करी तरवा म चघ गे, का बतांव एला, जेकर कुछ भी औकात नइ हे, जेकर घरे डोंगा छोड़ो कुछ भी नइ हे, वो हमला औकात बतात हे। लक्ष्मण किहिस, अरे केवट, ते नइ जानस हमन राजा घर के बेटा अन बाबू, ये जानत हन राजा घर के बेटा अस, लेकिन तोर गांव निकाला हो गे हे। राजा घर के बेटा अस, लेकिन गांव निकाला हो गे हे, हमर घर मांगे बर आ हस। याद रखो मोर बहिनी भैया हो, मैं निवेदन करूं, कबीर जी महाराज एक बढ़िया बात लिखे हे, का, मर जाऊं मांगू नहीं। जीवन में कभी भी इंसान ला वइसे भिक्षा नहीं मांगना चाहिए, याद रखो। कबीर जी महाराज के वानी, किहिस कि मर जाऊं मांगू नहीं। आदमी ल मरना पसंद करना चाहिए, लेकिन भिक्षा मांगना पसंद नहीं करना चाहिए। काबर? अपनी तन की काज, अपन तन बर मांगे के होय त कभी मत मर। काबर? मांगने वाला ह मांगे से पहिली मर जथे, मांगे से पहिली ओकर आत्मा मर जथे, तेकर सेती भीख मांगत हे। अउ निवेदन कर दंव, वो भीख मांगने वाला त मर गे हे, तेकर सेती मांगत हे, लेकिन ओकर से पहिली मर जथे कोन ह? जेकर कर हाथ में रहि के नी देंव कथे, नइ हे कथे, वो ओकर ले पहिली मर जथे। हाँ, याद रखे बात। तेकर सेती जब भी कोई तोला कुछ मांगे तो जरूर दे देना चाहिए। कबीर जी महाराज किहिस, मर जाऊं मांगू नहीं अपनी तन की काज। किहिस मर जाहूं फेर नी मांगों अपन स्वारथ बर, लेकिन रोज मांगहूं काकर बर? परमारथ के कारणे मोहे न आवे लाज। परमारथ बर अगर मांगे कोई त रोज के भीख मांगे बर तैयार हूँ मैं, रोज के भीख मांगहूँ, परमार्थ बर मांगे कोई त। मैं ये सब ल एकर सेती बतावत हँव बहिनी हो, याद रखो। ये गांव के आयोजन ह जनवरी में तय हो गे रिहिस। कइसे बहिनी? मिथिलेश्वरी, जनवरी में तय हो गे रिहिस नहीं बहिनी, फरवरी में पहिली बहिनी मन फोन कर रिहिस मोर कर, मोर कर फोन कर रिहिस, ते कोन हरे वो? काकर नंबर हे? नहीं हे। ते हरस दीदी, चलो दीदी बर एक बार ताली बजाओ जोरदार। बहुत बढ़िया, हृदय से नमन। ये गांव के बड़ बड़ाई काबर करथों जानत हो? कई ठन गांव में, एकाध ठन गांव में रिकॉर्डिंग में देख लो तुम, मैं नाम लेथों बोडरा गांव। काबर? जे गांव के महिला मन अतका सक्रिय हे, जे मन जुड़ के राम कथा का आयोजन कर सकत हे, वो गांव कतका मजबूत होही। एक बार मोर बहिनी मन बर अउ ताली बजाओ भैया आप। हाँ। जे गांव के जिम्मेदारी एक नारी मन के हाथ में हे। हमर बहिनी मन ह बहुत पहिली के नेवता दे रिहिस, आना हे कहिके, लेकिन किहिस कि नहीं, बाद में करबो आयोजन, अउ तब आना हे, अउ अब ये व्यवस्था बनिस। मैं ये सब ल एकर सेती बतात हूँ, परमार्थ बर रोज मांग ले, कोई हर्ज नहीं हे। बिचारी मन अपने घर के पइसा म थोड़े करात होही का आयोजन। मांगे हो नहीं बहिनी हो, दान दक्षिणा मांगे हो नहीं? सब दान दक्षिणा मांगे हे, अउ एक दिन नहीं, गांव गांव गिंजर गिंजर के कतको झक ल किहिस होही, अतका कन देबे तभे बनही। कइसे बहिनी? हाँ? कतको घर चौर दार दे हे, कतको कन मन रुपया पइसा दे हे, कतको कन मन टेंट के खर्चा, कतको माइक के खर्चा, कतको मंडली के खर्चा। त बिचारी मन मांगे हे त का अपन बर मांगे हे? परमार्थ बर हे ना, परमार्थ बर मांगे हे। त कई झक मन कइसे कहत होही जानत हो, तुमन नहीं पतियाहू। वाह, ये समिति वाली मन अब्बड़ अकन पइसा होथे उंकर खाए बर हे। गौकिन इसने कहवइया मन के घलो कमी नहीं। हाँ? इसने कहवइया मन के कमी नहीं हे। लेकिन मैं हाथ जोड़ के निवेदन कर दंव मोर भैया, जे अतका बड़े पुण्य के काम करे, याद रखना, वो जीवन में स्वार्थ बर नहीं, बल्कि परमार्थ के लिए सब काम करत हे। अउ अइसन परमार्थ बर तो रोज मांगे, तभो ले मांगे में हर्ज नहीं हे। मोर बहिनी मन बर एक बार पुनः ताली बजना चाहिए आयोजक समिति के, मोर बहना मन बर। बोलिए राजा रामचंद्र की जय। भगवान राम स्वयं ओकर कर हाथ फैला के खड़े हे, भैया मोला डोंगा दे दे। केवट किहिस कि मैं तोर मरम जानत हंव, अउ मरम ल गिनात गिनात किहिस, दो तीन ठन मरम गिना डरेंव, अब सबले बड़े मरम ल सुन ले का। तरिन्यो मुनि घर नी होई जाई, बाट परे मोर नाव बुड़ाई। महाराज, मैं सुने हंव सबले बड़े भेद काय? किहिस, तोर पाँव के धुर्रा म जादू हे कथे महाराज, अउ तोर पाँव के धुर्रा म जादू हे, वो पाँव के धुर्रा पथरा म परिस त माईलोगिन बन गे कथे। एकर ले पहिली सुनत रहेव ना कथा, वो पथरा में धुर्रा परिस त माईलोगिन बन गे कथे महाराज, अउ वो तोर पाँव के धुर्रा कोनो मोर डोंगा म पड़ जही, त ये माईलोगिन बन जही। तब कोई माईलोगिन बन जही त समस्या हो जही महाराज। वो का का समस्या, एला बाद में चर्चा करहूं। चलो एकर ले पहिली छोटकिन भजन। बोलिए राजा रामचंद्र की जय। डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावं, डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावं। पाँव ला धोए बिना, पाँव ला धोए बिना पार नइ लगावं। डोंगा मा तोला, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावं, डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावं। पाँव ला धोए बिना, पाँव ला धोए बिना पार नइ लगावं। डोंगा मा तोला, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावं, डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावं। सुने हवं तोर चरण परे ले पथरा होगे नारी, पथरा होगे नारी। सुने हवं तोर चरण परे ले पथरा होगे नारी, पथरा होगे नारी। कतको भैया जोगी बन गे, कतको हा ब्रह्मचारी, कतको हा ब्रह्मचारी। कतको भैया जोगी बन गे, कतको हा ब्रह्मचारी, कतको हा ब्रह्मचारी। कतको कहिबे तैं मोला, कतको कहिबे तैं, मैं पार नइ लगावंव। डोंगा मा तोला, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला राम, मैं नइ तो बइठावंव। डोंगा मा तोला राम, मैं नइ तो बइठावंव। शंकर भोला नाम ल जप के नाम के धुनी रमाथे, नाम के धुनी रमाथे। शंकर भोला नाम ल जप के नाम के धुनी रमाथे, नाम के धुनी रमाथे। घर दुआर नारी ल छोड़ तोर नाम के अलख जगाथे, नाम के अलख जगाथे। घर दुआर नारी ल छोड़ तोर नाम के अलख जगाथे, नाम के अलख जगाथे। कतको कहिबे तैं मोला, कतको कहिबे तैं, मैं पार नइ लगावंव। डोंगा मा तोला, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला राम, मैं नइ तो बइठावंव। डोंगा मा तोला राम, मैं नइ तो बइठावंव। पाँव ला धोए बिना, पाँव ला धोए बिना पार नइ लगावंव। डोंगा मा तोला, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला राम, मैं नइ तो बइठावंव। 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 लखन सिया रामचंद्र शंकर हरिओम। दुनिया मा आए नर तन ला पाए, दुनिया मा आए नर तन ला पाए, करे ले मानव सही करम। लोभ मोह ला छोड़ के भैया, मन मा बसा ले दया धरम। दुनिया मा आए नर तन ला पाए, करे ले मानव सही करम। लोभ मोह ला छोड़ के भैया, मन मा बसा ले दया धरम। तोर सफल हो जाही मानव जीवन, मानव जीवन। हरि चरण में लगा ले लगन, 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 हरि चरण में लगा ले लगन। हरि ओम। नश्वर हे काया भाई, छोड़ जगत के आशा रे, छोड़ जगत के आशा रे। नश्वर हे ये काया भाई, छोड़ जगत के आशा रे, छोड़ जगत के आशा रे। मन ला निर्मल करके कर ले राम चरण मा बासा रे, राम चरण मा बासा। मन ला निर्मल करके कर ले राम चरण मा बासा रे, राम चरण मा बासा। तैं हर पल हरि ला कर दे नमन, कर दे नमन। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। कोन जनी कब कतका बेरा ए श्वासा रुक जाही रे, ए श्वासा रुक जाही ना। कोन जनी कब कतका बेरा ए श्वासा रुक जाही रे, ए श्वासा रुक जाही ना। ये दुनिया चार दिनिया खिलौना, देखते देखत टूट जाही रे, देखते देखत टूट जाही ना। तैं रात दिन रसना हो जा मगन, हो जा मगन। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। काहे भरोसा ये जिंदगी के, काहे भरोसा ये जिंदगी के, पीपर कस पाना रे। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। सना ना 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 ना, मोर ना ना गा भैया। सना ना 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 ना, मोर ना ना गा भैया। सिया रामा, सिया रामा कहना रे भाई। सिया रामा, सिया रामा कहना रे भाई। सिया रामा, सिया रामा कहना गा भैया। सिया रामा, सिया रामा कहना गा भैया। लोहवा के पिंजरा ला कुतरी हा खावे जी। लोहवा के पिंजरा ला कुतरी हा खावे जी। फेर कठवा के का भरोसा गा राजा, फेर कठवा के का भरोसा गा भैया। जइसे तोर काया एक दिन माटी होही जी, जइसे तोर काया एक दिन माटी होही जी। भितरी ला खावत हवे घुना गा राजा, भितरी ला खावत हवे घुना गा भैया, भितरी ला खावत हवे घुना रे भाई, भितरी ला खावत हवे घुना रे भैया। बोलिए राजा रामचंद्र की जय।